छत्तीसगढ़ के कोना कोना ले अइसे खबर आत हे, जेमा ए बताए जात हे कि किसान मन ला खाद के कतना समस्या हे। अइसना एक मामला आज आहे सक्ती के डभरा क्षेत्र ले। जी हां, एसडीएम ला ज्ञापन सौंपिन हे किसान मन यूरिया खाद के कमी के वजह से, अउ कहिन हे कि अभी ओमन के किसानी के दिन आए हे, जी हां, अब धान ह पोठात हे, त ओमन ला एक्स्ट्रा खाद के जरूरत पड़ही। अउ अभी तक सरकार ह ए व्यवस्था नइ कर पाए हे कि ओमन ला पर्याप्त मात्रा म खाद मिले। संगवारी हो, सुनव ए किसान मन काय कहत हे। खाद की बहुत ज़्यादा समस्या है, यूरिया खाद की। अभी तक हम लोग एक महीने से हम लोग इधर से उधर घूम रहे हैं, अभी तक हमको खाद मुहैया नहीं कराया गया है शासन द्वारा। जय जवान जय किसान का जो नारा चलता है, वो आज ऐसा हो रहा है कि किसान तड़प रहा है, लेकिन आज तक हमको शासन प्रशासन टेढ़ी नज़र से देख रहा है और खाद मुहैया नहीं करा रहा है। संगवारी हो, अइसने एक मामला लोरमी क्षेत्र ले भी कुछ दिन पहले आए हे, जहां किसान मन खाद के समस्या के वजह से सड़क म चक्का जाम कर दिन हे अउ प्रदर्शन करिन हे। उहें सरकार ह दावा करत हावय के खाद पर्याप्त मात्रा म उपलब्ध हे, फेर किसान मन के ए प्रदर्शन से ए साफ पता चलत हे कि सरकार के ये दावा बिल्कुल फेल हे अउ किसान मन ला खाद के बड़ा ही समस्या से जूझना पड़त हे। त संगवारी हो, का आप मन के भी क्षेत्र म किसान मन इही सब समस्या ले गुजरत हेबे? कमेंट करके जरूर बताहू। अइसने खबर बर जुड़े रहो हमारे चैनल ठियां छत्तीसगढ़ के संग म। अउ अगर इंस्टा में वीडियो देखत हो तो फॉलो करे ला मत भुलाहू, अउ यूट्यूब में देखत हो तो सब्सक्राइब करे ला मत भुलाहू संगवारी हो। अउ देखत रहो हमारे चैनल ठियां छत्तीसगढ़।